जय भोजपुरी प्रणाम सब भोजपुरिया श्रोतागण के हमनी के तिवारी ब्रदर्स यानी हम जीजी तिवारी जी हो और हम अनिकेत तिवारी लेके हाजिर बन जा आप लोग के भाषा में देसी अंदाज में भोजपुरिया रिएक्शन जीजी तिवारी जी चैनल पे। जी हाँ, आप लोग को बता दी कि आज रिएक्शन होके जा रहल बा खेसारी भैया के नया टीजर पर। आहा, हम तो न्यूज भी बना देबे का टीजर आइल बा। जी हाँ, पहला बार देखल जी तो बात कइल जाए, बहुत जबरदस्त बा। हम देखले नहीं की इहे बतावत रहन और कहले कि चीज दमदार बा। जी भैया, व्यू के मामले में ना ही अभी तक कोनो डिमांड आइल बा, ना ही कुछ कहले बा, लेकिन कुछ खेसारी फैंस हमने से नाराज भी बाड़े। लेकिन नाराज बानी कोनो बात ना, कुछ देर खातिर आपके शिकायत रह सकता, लेकिन बात नहीं खे जो चीज बढ़िया बा तो फिर ओकरी व्यू आए थी ना देखे नहीं जामनी के ना हूं अब डिमांड करबे तब हूं करबे कि चीज में दम बा। गाना के नाम बा हद कदी राजा जी। अचानक से एक और कोनो प्लान वाला नहीं, अचानक से पोस्टर आइल। अब राजा जी काथी में हद करी हन, इस सोचे वाली बात बा। एकर खुलासा काल 11 बजे होई। काल गाना यानी कि 15 अगस्त के रिलीज होगा। काहे के माहौल बनावल जात रहे के 15 तारीख के इवेंट बा लखनऊ में। हाँ, खेसारी लाल के अब क्या कि सबसे बड़ खबर हुआ सब के बता दी, मतलब ऐसा 3 साल बाद ऐसा सहयोग बनल बा कि अब क्या 15 अगस्त 15 तारीख के बाद वही पर गाना रिलीज होता है। बात पर खुश आप लोग हमने के ये कॉमिक टाइमिंग के लेके एगो कॉमेडी चैनल हमने के चलेला बीएफसी कॉमेडी, ओकरा के सब्सक्राइब कर जा। ओकरे पर हमने के दोनों भाई के नो कुछ मतलब फेंकू जैसा ज्यादा आदमी फिजिकल कॉमेडी तो ना कर पाई, लेकिन ही मुहावा भगवान देले बड़े से बोल के कुछ आप लोग के इंटरटेन और हंसावे की कोशिश करी लेके आवल। फिजिकल कॉमेडी काहे ना कर पाई, काहे कि भैया के उम्र आज 110 साल हो गइल बा। हड्डी उड्डी में दर्द कबर जाते हैं इन्होंने घूमे में, तो यही से फिजिकल कॉमेडी ना हो पाए ना जी। देखिए हम सपोर्टिंग रोल, मेन कॉमेडियन ही हन, आप लोग जानते हैं, हम सपोर्टिंग रोल दे और आप लोग फिजिकल कॉमेडी ना हो। बताओ यहाँ के जैसे बुढ़ा गई जो है वो सो है, हम डंके के चोट अभी उम्र बा घुलटिया मारे के, घुलटिया मरवावे के, मतलब समझा तनी हम का कहल चाहत नहीं। लेक्चर देला से तो ये बुढ़ पुरनिया लागत रे। तो ज्यादा बात ना कर जाओ, टीजर तनी ऐसा चीज के हटे, बाकी तनी आप लोग इतना प्यार आशीर्वाद देवे नहीं जा। तो टीजर पे रिएक्शन अकाल गाना आवे वाला बा 11 बजे आई। रात कोशिश कल गाना से ज्यादा तो इंतजार बा इवेंट के। अभी के देखिए हमारा पीटी गोजा गोजी सब होखेला, हमने के मिस करते जब वो सब रिएक्शन देम जा, लेकिन समय तनी अभी तनी आदमी बना नहीं के पाओ, जैसे तैसे आप लोग इच्छा पूरा करता। लेकिन हम तो सोचे तनी न भैया कि कल पवन सिंह के मैनेजर पहुंच जाए खेसारी लाल यादव के इवेंट में, दीपक सिंह तो रखी जोरो हम तो गोजी लेके कल न्यूज बनावे बैठबा। हा मजा आ जाए। मजा तो पूरे भोजपुरी इंडस्ट्री के आ रहा ऐसा लागत रहे पहले सुखाड़ पड़ रहे, अभी बाढ़ आ गई। दिल से कहते हैं पहले तो सुखाड़ पड़िए गई रे, फिर लड़ा तो ठीक रहा। एंटरटेनमेंट के माध्यम से लेवे के बाद अभी हम रिपोर्टो नहीं बने, लेकिन एगो रिपोर्ट लेके आई। कल देख ले तनी, कल खेसारी लाल यादव जी का कहता रहे ना कहता रहे, तब एगो स्पेशल रिपोर्ट जीजी तिवारी पे लेके आई। चल रिएक्शन शुरू कर जाओ। हद कदी राजा जी टीजर जोन की ग्लोबल जंक्शन से खेसारी लाल यादव जी के वो गाना आइल बा, बड़ी कमाल के फुटेज देखले बनी। अब तक बेकरार बनी, देखी हम ना देखी नहीं जानता नहीं, यहाँ के देख ले बनी, इहे कहले यहाँ के करे के बात। चलिए रिएक्शन शुरू कर जाओ। ग्लोबल म्यूजिक जंक्शन, वाह भोजपुरी में पहला बार सीन कमाल। खेसारी ना लाल हीरोइन भी बड़ी हो, ओहो पैक कब फिल्मावल गइल बा, कुछ नया देखे के मिले। बहुत कुछ देखने को मिल रहा है। राजकुमार सिंह नाइट के सीन बड़ा है, देखा हो 11 बॉलीवुड के कोनो स्टार एंट्री ले बड़े घोड़ा से बड़ा कम रहे भाई, होतने रहे। ई कुछ नया भइले के नया कह सकता नीचा कुछ कुछ बोलो ये में ना रहे ना बोले के क्या काम बा। बड़ा सुनसान करके छोड़ दिया लोग जल्दी छू के छोड़ टीजर अरे एकदम तो सोच नहीं और कुछ। अब एंट्री के बारे में कुछ बोला। देखिए उस सीने सबसे अच्छा लगा था, घोड़ा वाला सीन जोन बा काफी कमाल के। उस सीने गाना के वायरल करा सकता और बाकी तनी अच्छा लेवल के बा, अच्छा लगा था गाना। मैं तारीफ कम करम के गाना के डायरेक्टर बड़े विभांशु तिवारी जी, हमको कहबे नेक्स्ट जनरेशन के डायरेक्टर। अच्छा गाना में यदि घोड़ा वाला सीन ना रही तो एगो सिंपल गाना लागी, लेकिन ई गाना के खाली घोड़ा वाला सीन नु अगला दिन के क्रेज बढ़ा देले बा। अब मार्केट में ना कर जाला कि हाइप क्रिएट कर देलक भाई की गाल देखे के बा बाटे। बहुत जबरदस्त बा। अब काल बात कर जाई, बड़ा अच्छा लगा था। हम तो तनी से हमारा तो हतना कम थे एकदम, हमरा भरोसे नहीं का क्षेत्र के पोए दिखा दियो चैनल के बनावे गाना के रिएक्शन वाला फील आवता, इतना जल्दी खत्म हो जाए के मन नहीं के करो तो के कइल जाओ क्या कर जाओ चले के अब रो हो भाई के ना कर जाओ। चली गाना के लिखले बड़े कृष्णा बेदर्दी जी बता देते जा, और एकदम कल भौकाल मचा देवे के बाद आ रहा बाटे में बात कर ली पूरा। हां तो चली
फिर मिलत जा प्यार आशीर्वाद बनेल रही जा, ज्यादा ज्यादा शेयर करके। व्यू बड़ा कम गइल बा, तन व्यू एकदम दिखाई जा, अभी 1 लाख के आसपास में व्यू बा। मनोबल बढ़े कि हाँ भाई की खेसारी भैया के गाना पर भी हमनी के उतना व्यू मिले, उतना प्यार मिले, तो मजा आई। तो थोड़ा दबा के हाँ तो 1000 लाइक पहुंचा दो, यदि बात 1000 लाइक पहुंचा। हम रिव्यू नहीं की कइले ना, ले काल्हे रिव्यू होई। यहाँ के रिव्यू कइले बनी बीएफसी न्यूज पे, लिंक दे दे देख सकत भैया। देखम जा प्यार आशीर्वाद जब भोजपुरी एकता बना के रखी।